जुरके। शांति ची चाला आयो एमा। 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 जोर से पाड़ा, जतना ताकत रई हुरमी पाड़ो तो निम्है भितरे जो रई, क्रोध रई, लालच रई, लोभ रई, ईर्ष्या रई, द्वेष रई, तो भितरे जिया नू कुक्की रई, शैतानी हरकत आद उरखो कालो। संग में जतना ताकत रई, अन्ना भी आवाज उठना चाहिए। और बअना रई, शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। ओन लोटा अम्म लेले निंग्है दे बरदम। ओन लोटा अम्म लेले निंग्है दे बरदम। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। शांति चिआ पुरखर। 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 हे सत धर्मेस, हे चाला आयो, एमा गे, होरमर गे, दव लेखा शांति, शांति चिआ, ताकि एमन नीकिम भी एबोर या पड़गोर, आरिन भी दव लेखा कत्था गने समझा ओंगोम, व्यवहार गने समझा ओंगोम, विचार गने समझा ओंगोम, अन्ने शक्ति, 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 शक्ति चिअय और शैतान की शक्ति हार ननय, हार ननय, हार ननय। धर्म की, सरना की, प्रकृति की शक्ति कोहा, कोहा ननय। हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। अक्कु मुट्ठी दोनों जोर से अन्ने मइय्याँ नना और मुठा और शक्ति बरआ लगी चाला आयो गने महसूस नना। अन्ने मिंकर की समाइक बंद कर लेवा और महसूस नना कि सचमुच चाला आयो गही शक्ति एंग्है भितरे कोरआ लगी रई। आ से चलते एंग्है भितरे रई जो शैतान की हरकत रई, हाथ उठाए के जोर से मुट्ठी बांध के महसूस करा कि हे चाला आयो धर्मेस कर हमर शक्ति हमर ऊपर आवत हो, से चलते हमके कोई भी नसे डसे या कुछ भी उल्टा सीधा नहीं कर सकते ना, ऐसा हमके पूरा विश्वास होवा तो हमनी के चाला माय, हमनी के धर्मेस, हमनी के घर के प्रवेश होवा तो फिर हमनी के घर आंगना से लेकर बाल बच्चा से लेकर पति पत्नी से लेकर तमाम तरह के होवा तो सब शक्ति कर, शक्ति कर, शक्ति कर, शक्ति कर अधीन होके हमनी के माय एगो हाथ के पकड़ हो और एगो धर्म बाबा हाथ के पकड़ हो, फिर हमने मस्ती में जीवन जियत हो, अच्छाई और बुराई में सुख आवत हो, अच्छी बात है, दुख आवत हो, हमने सहन करते हुए लगातार कदम से कदम आगे बढ़ाते जात हो, ऐसे हमनी के शक्ति देले। जय सरना माँ। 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 तो सब धरती माँ के प्रणाम कर दो।